मटन बनात हन या, हमर घर सगा आहे, तेकर सेती। आलू हरस। आलू हो। देखो। जय जोहार संगवारी हो, स्वागत है हमर नवा ब्लॉग में। मैं ब्लॉग के स्टार्ट करत हूँ 1 बजे, 1 बजे एकदम करेक्टली। और मैं आहूँ किचन में, देखो पूरा चुरो बुरो रखा है। और हमर घर बहुत झन सगा हे, बहुत झन, मतलब अब वीडियो में तो देखो दीदी बुआ मन हा, तो उमन अभी गे नहीं है। और मैं हा अभी कुछ बनात हूँ, देखो ये दे दूध रखे हूँ, रबड़ी बनाहूँ। और हमारे यहाँ कुछ कुछ बनने वाला है, का बनने वाला है एला आगे ब्लॉग में देखत रहो। और देखो मैं हा रबड़ी बनाहूँ तो ये हरे दूध पाउडर, दूध पाउडर लेके रख चुके हूँ। और दूध देखो उबालत हूँ। और कुछ कुछ बनने वाला है। और रबड़ी ला मैं एमे डालहूँ, आइसक्रीम टाइप से बनाहूँ। और एला हमन ह आइसक्रीम खाए रहे ना, त लेके रखे रहे हन, वही हरे। त अभी काम आने वाला है यही हा। तो संगवारी हो, कैसे बनावत हूँ ओला आगे वीडियो में दिखाहूँ। तो संगवारी हो, रबड़ी ला बनाए के स्टार्ट कर चुके हन। देखो बहुत इजी हेबे, आप मन भी बना सकथो और बहुत ही टेस्टी लगथे। त सबसे पहले ना दूध ला रखना हेबे, गरम करना है पहले, और चम्मच चलात रहना हेबे। देखो जैसे मैं चम्मच ला चलात हूँ वैसी। अउ एमे लगही सिर्फ ना हमन ला मिल्क पाउडर, दूध पाउडर। ये देखो 10-10 वाले हरे, ये वाले ह। अउ ना डायरेक्ट भी डाल सकथन दूध में मिल्क पाउडर ला, अउ पानी में भी मिला के कर सकथन। पानी में मिला के करबो त ओमे घुल जाही, मतलब अच्छा तरीका से घुल जाही। अउ ऐसे करबो ना त थोड़ा गुठली गुठली टाइप से हो जाही, चम्मच चलाबो त नहीं होय। त मैं ह ना एक ठन ला ऐसे डाले हूँ, मैं भूल गे रहे हूँ, तहन एक ठन ला पानी में करके डाले हूँ वो। ओकर बाद चम्मच चलात रहना संगवारी हो, नहीं तो गाढ़ा होही ना, तहन वो पूरा बैठ जाही, जले टाइप से हो जाही, जैसे कि मैं चलात हूँ तैसे। संगवारी हो, जैसे कि मैं बताहूँ कि पहली शुरू में भूल गे रहे हूँ, तब मैं पानी में नहीं मिला हूँ, तो देखो सेकंड वाले ना मैं पानी में घोल के करे हूँ। एकदम ज़्यादा पानी नहीं लेना है, थोड़ा से बस लेना हेबे। ओकर बाद एमे अच्छा से चम्मच चला लेना है, जैसे कि दूध टाइप से हो जाना चाहिए। ओकर बाद हमन ओमे डाल देबो संगवारी हो। देखो अब मैं डालत हूँ, देख। फिर का हे संगवारी हो, फिर बचे खुचे में अउ पानी डाल के अउ डाल देना है, काबर कि अउ वेस्ट नहीं करना। संगवारी हो, मैं ह गंजी में बनात हूँ, काबर कि नॉन स्टिक वाले कढ़ाई रथे ना, ओ वाले हमर यहाँ नहीं है। कढ़ाई में भी बना सकथो, लेकिन मैं ह इहीच में बनात हूँ। मतलब एक बार अउ बनाहूँ, वो भी टेस्टी लगे रहिसे संगवारी हो। अउ चम्मच चलाते ही रहना है, तहन देखो थोड़ा थोड़ा गाढ़ा होवत जात हे, लेकिन इतना में नहीं, अउ अच्छा से पकाना है संगवारी हो। संगवारी हो, मैं हाँ एकदम ज़्यादा दर्द हो गई रहिसे, काबर कि चम्मच ला दिन भर चलाना रहे ना ऊपर सेती। तो संगवारी हो देखो रबड़ी कुछ इस टाइप से बनही। अभी थोड़ा देर अउ बनाबो, चम्मच चलात रहना है देखो, नहीं तो पूरा जल जाए। तो संगवारी हो देखो मैं बंद करत हूँ गैस ला, काबर कि देखो जले टाइप से होवत हे, ओकर सेती तो अब मैं बंद कर लेत हूँ। फिर संगवारी हो मैं अब गंजी से खाली करत हूँ। अउ ये जो मटका हेबे ना, ओहा मटका कुल्फी के हरे, कांच जैसे कि कप रथे ना, वैसे ये भी हरे। त एला मैं हा सकेल के रखे हूँ, तीन चार ठन हेबे। त अभी काम में अइसे संगवारी हो, मतलब मोला पहली से आइडिया, मैं कुछ बनाहूँ करके एला रखे रहे हूँ, त अभी काम में तो आ गई। देखो पूरा खाली करत हूँ। चाहे तो एला फ्रिज में भी रख सकथन, 1-2 दिन तक से रही सकथे एहा। संगवारी हो, एमे हमन ड्राई फ्रूट्स भी डाल सकथन, लेकिन मोर पास नहीं रहिस ने बादाम, किशमिश, त नहीं डाले हूँ मैं हा, आप मन डाल सकथो। अब देखो फाइनल लुक, एमे साइड साइड ला नहीं पोछे रहे हूँ मैं, वीडियो बनाए के चालू हो गए रहे हूँ। संगवारी हो, हमन सेवा देखे बर आ गए, मतलब एक मन के जयंती रहिस हे। हलबा हरे शायद, पता नहीं, मोला आइडिया नहीं, हलबा या फिर वो ठाकुर। त ओकर मन के जयंती रहिस, त सेवा लाए रहिस ना, त हमन देखे बर आ गेन। ते वीडियो हरे संगवारी, ओरिजिनल वॉइस। संगवारी हो, हमन आ चुके हन ऊपर छत, देखो, काबर कि अभी कुछ बनाने वाला हन ऊपर छत में, चूल्हा में बनाबो एकर सेती, अउ आधा गैस में भी बनाबो। तो ऊपर छत आ चुके हन, बुआ बनाए करके, अउ बहनी यहाँ थे। आना। अउ श्रेया आहे दे। ऐसे करके। का देख रहे हैं आज नीचे? आज कहाँ? आज का है, त्योहार है। वहाँ एक ठन बेंदरा कैसे वहाँ भेजे से बैक कैमरा। देखो संगवारी हो, अकेला बेंदरा ह चढ़े हे पानी पिए, अकेला है, मतलब वो मेर, अब यहाँ दे तरफ है। बाजा बजा के। देखो हमार गाँव एमे सूख गे हे, देखो। त संगवारी हो, जो भी डिश बनना रहिस ना, वो बने के चालू हो चुके हे। त सबसे पहले हमन बनाए हन रसगुल्ला। देखो, मोर दीदी बनावत हेबे, अउ चूल्हा में बनावत हन हमर घर। पानी बस गरम करथन चूल्हा में, बाकी खाना तो गैस में ही बनाथे। तो संगवारी हो, अब मैं आ गई हूँ रसोई, काबर कि मोला बनाना है चाशनी। चाशनी ला गैस में बनावत हन, ओकर सेती हूँ, अउ इलायची अउ शक्कर ला पीस चुके हूँ मैं ह। अउ देखो, अभी चाशनी बन चुके हे। अउ फिर मैं ऊपर से हूँ छत। तो संगवारी हो, रसगुल्ला बन चुके रहिस। अब ओकर बाद बनाए के पारी आए रहिस हे बिड़िया। त बिड़िया बनात रहेन। ए तरफ बाबू श्रेया मन पूरा काम करे बर आए रहिस। देखो, श्रेया भी बेलत हेबे, बुआ मन बनात जात हे बिड़िया। कौन कौन जानथे बिड़िया, एला कमेंट में बताना। दाई, का साग हे आज? हैं? कुकरी सब्जी। अते का करत हस एती? हमर घर मटन बनात हन या, हमर घर सगा हे, तेकर सेती हमन बिदा करत हन। हमर सगा हे, हमर बेटी आहे, त का करबे बहिनी, ओकर बर अभी जोरन जोरत हन वो। ओकर बेटी ल दिखा ना, ओकर बेटी ल दिखा ना। तोर बेटी ल दिखा तो। ओ दे, ओकर बेटी बैठे हे। बनात हे। मोर बेटी ऐसे करत हे, बेटी हा बैठे हे। बड़े बड़े दिखा, बड़े। मोर नतनी के जोरा करत हे। देख तो। मैं देखत हूँ, ले मैं देखत हूँ। देखो, देखो, ए दे, ए मोर छोटे बुआ हरे, अउ ए दे बड़े बुआ। ओ दिन बोले रहे ना, बड़े बुआ से मिलहूँ कहिके, ए दे। हाँ। लेन बोल ना वो। लेन मोला बोले नहीं आया। वरना बोलवा ना, सब्सक्राइब करे बोला। लेन बुआ। संगवारी हो बोल दे। सब्सक्राइब कर। जय जोहार संगवारी हो, मोर बेटी आ हे। ओ दे, ओकर बेटी बैठे हे। मोर बेटी बैठे हे, तेकर बर जोरन जोरत हूँ। मिठाई बनात हूँ। मिठाई बनात। का का बनात हस? कटवा बनात हे, बिड़िया। कटवा नहीं वो। बिरयानी बनात। क्या बोला? क्या बोला? मार साले का खोपड़ी तोड़, खोपड़ी तोड़ साले। बिरयानी। बिड़िया। बिड़िया। बिरयानी घलो का होही? बिरयानी कुकरी के बनथे। हाँ, त कुकरी घलो बनाथन भाई। त हमन सब्जी बनाथन ना। सब्जी थोड़ी हरे जी। देखो, ए मोर भाई हरे। ओ कुछ भी बोलत हे। अब ए हरे श्रेया। हाय गाइस। हाँ। हाय संगवारी, हमन आज ए बनाथन। का बना? तो चुप तो टूरा। तो मत को ठन तो फेंक दो, भात ला नहीं खाओ। पोहा। हमार दीदी आए हे, त बनाथन का? मुसपुरी बनाथन जाई। ए देखो, ए तरफ बिड़िया बनत हे। कौन कौन ला पता है बिड़िया, एल बताना, कौन कौन ला नहीं पता है। अरे, ऊपर नीचे आ रे। सात प्रकार से डालथे का वो जोरन में? हाँ। ए देखो, ए बैठे हे। सात प्रकार के डारथन बहिनी, हमर बेटी नतनीन के जोरन में। ते बनाथन बहिनी, हम मन हा। ते जही त हमला रोवासी लागी बहिनी। कतना दिन होगे वो आए? 15 दिन होगे बहिनी, बिरस्पत हे यार, दीदी हो। दादी देखही नांदगांव वाली। बताओ बुआ, नांदगांव वाली दादी देखथे, अब एला फोन लगाथे, नहीं ताने बताथे। आधा बोड़ी। ओकर पानी काबर रखा है वो गिलास में? रखे रहिसे, वो आगी में डाल देता ना, खत्म कर दे। काबर रखा है रे इसको? रसगुल्ला ला। काबर रखा है रे? राखथे उसने, तेलई राखथे, वो तेलई शुरू मनाथे, त राखथे, राखथे। आई। बिगड़े मत। आई। वहाँ दिहे, अब ओतरा पाल। ये हम रोटी रांधी, एक ठन रोटी रांधिस या, ये में कोनारी में, ते सबो चेपड़ी फूले दिस। इसने रोटी भी फूले। वो तो बना दे ना। देखो, ये चालू हो गई। चेपड़ी आ, बेल देना, बेल देना। दे, बाबू कुकिंग सीखत हे। दे। बहुत दे रे, ज्यादा खाना खा डारे हे। एक झन बाबू ए, ए बाबू हरे, एकर मन के पापा हरे हा। एक झन नाती बहिनी, हमर घर, ये बनान लागत यार। ए, गंदा हो गई। हाँ, हाँ, गंदा है, मत डाल, बिल्कुल मत लाओ। देखो, ये दे शाम हो चुके हे, ये दे सांझ हो गई। स्वेटर पहन के रेडी हो चुके हे, हाँ, सियान दाई, हाँ। बैठे न बहिनी, डोकरी ढाकरी बनथे। डोकरी ढाकरी कथे। नहीं कमान सकन। त संगवारी हो, बालूशाही भी बनात हन, कैसे बनात हन देखना, एकदम मजा आही। संगवारी हो, वैसे तो हमन बेलना से बना हन, अउ कई झन मन हाथ से बनाथे, अक्सर हाथ से ही बनाथे, लेकिन ना हाथ से हमर मन से नहीं बनत रिहिसे, ओकर सेती हमन ह बेलना से करे हन। अब वीडियो ला ना मोर बुआ बनात हे संगवारी हो, ओला बहुत मजा आत हे। सबसे पहले बना हो ना, त ओ नहीं शूट करे रहिसे, देखो पूरा सब तरफ ला दिखावत हे। सबसे पहले पकड़बे ना कुछ भी काम ला, त बहुत मजा आथे। ओहा सब तरफ लेगत जात हे, ओकर बाद लास्ट में ना, जे मैं तोला दिखात हूँ करके मैं ओला दिखात रहे हूँ। तो संगवारी हो, हमन एकदम जोर से भूख लगत रहिस, त सब दाना के पापड़ खान। अरे देखो, ये दे बालूशाही इतना बचे रहिसे, लास्ट में डालिस हेवे। सुबह का बैठे कैसे लगत बाबू? ये दे बाबू, अबे, अब तेलई चढ़ गे। देखो, ये तरफ बन के रेडी है, बढ़िया। ओ देख, मत कर बेटी। मत कर, मत कर, मत कर, मत कर। तो संगवारी हो, देखो, ए तरफ बिड़िया ला पाक में डालत हे, पाक ही बोलथे शायद, शक्कर के जो चाशनी रथे, ओमे डालत हे। बे संगवारी हो, का खुशी में बना हन, एला मैं बतात हूँ। बुआ ह, छोटे बुआ ह ना तीजा के टाइम नहीं आय रहिस हे, मोर बहन तीजा के टाइम नहीं आय रहिस हे, बहुत दिन में आइस हे। त चलो ना कुछ बनात हन करके सोचे हन, एकर सेती बना हन। अउ अइसन सिर्फ हमर यहाँ शादी में बने रहिस हे, जब मोर बहन के शादी होइस हे, जोरन में डालथे त शौक से बना हन एला। बहुत मजा आइस हे संगवारी हो, आप मन बताना कमेंट में कैसे लगिस हे वीडियो ह तेला। अउ कोन कोन बना हो, काकर काकर घर बने हे, एला बताना। बहुत झन मन जानथे, बहुत झन मन नहीं जाने। अउ जोरन में डालथे कि नहीं डाले, एला बताना। देखो बुआ बनावत हे। फिर संगवारी हो, बिड़िया ल तो बना डालेन, ओकर बाद बालूसाय के बारी रहिस, त बालूसाय ला भी डालिस हे। देखो चाशनी में हमर यहाँ तीन ठन डिश बने रहिस हे, बिड़िया, रसगुल्ला अउ बालूसाय। देखो ये दे, हमर यहाँ बालूसाय पहली बार बने अउ कभी बनाए तो नहीं हन। मोर बहन शौक करे रहिस हे कि बनाबो करके, ओकर सेती बना हन। तो संगवारी हो, हमन छत से आ चुके हन। कितना बज गे? 7:20। देखो, अच्छा से नहीं दिखत हे, देखिस। ऊपर से बना के आ हन पूरा कंप्लीट। ये दे बने हेबे। मैं हा रसगुल्ला नहीं देखे हूँ, चलो मैं दिखाती हूँ। तो मस्त बने हे, देखो। तो संगवारी हो, जो रबड़ी बनाए रहे ना सुबह, ओला ना वही मन ला टेस्ट करात रहे हूँ। अउ दूध पाउडर ला लेके आयुषी ला रिस, ओकर सेती ओला दे हूँ। फिर लास्ट में पूछे हूँ कैसे लगिस हे, त ओहा इशारा में बताइस। अउ देखो, ओकर बाद बाबू मैं भी खाहूँ करके बोलिस हे, त बाबू के आवाज सुनना। छुट्टी है सब लोग। आयुषी, आयुषी दीदी। खोवा मिठाई। ऐसे खा सकता है? बांधना है। खाना। आयुषी। कैसे लगे हे? कैसे लगे हे? बनत हे। ऐसे हाथ ले ऐसे करना हो। अच्छा नहीं है? बाबू खाहूँ कहत रहिस रे। ए दे, बस मैं पता रहिस ने, हाँ। वो ज्यादा खा। आज के ये रबड़ी असन नहीं है, वो नहीं। तो संगवारी हो, आज हरे सेकंड दिन, अउ आज बुआ मन चल दे हे, दोनों बुआ ह, एक झन तो सुबह चल दिस हे 9 बजे के बस में, अउ एक झन ला चाचा छोड़े गिस हे, छोटे बुआ ला अभी छोड़े गिस हे, मतलब 1-2 बज चुके रहिस हे। अउ मोर दीदी हा कल जाही संगवारी हो, अउ मोर ब्लॉग थोड़ा लेट से डलही, कुछ कारण हेबे ओकर सेती। अउ मोला टॉपिक समझ नहीं आए, का बनाओ का नहीं बनाओ करके, एकर सेती मैं हा अपलोड नहीं कर पात हों, शूट नहीं कर पात हों। अउ मोर दीदी के बैग पैक हो चुके हे, जीजा आज आइस हेबे, त कल उमन जाही, कल सुबह। संगवारी हो, हमर घर सगा, मतलब बुआ दीदी मन एकर सेती आए रहिस हे, काबर कि हमन सेटिंग गे रहेन ना, वहाँ जाए बर आए रहिस हेबे। यहाँ मतलब हमर गाँव में दुकान लगे रहिस ना, त ओमे गिस हेबे ओमन ह। सब झन यहीं चे रुकिस हे, ओकर बाद गिस हे। अउ छोटे बुआ मोर दीदी मन तीजा नहीं आए रहिस ना, ओकर सेती रुके रहिस हेबे। अउ पहली बार इतना दिन तक से रुके हे, अइसन तो कभी नहीं रुके हे बुआ मन ह। जाने वाला रहिस, लेकिन हमन जान नहीं देत रहेन ओकर सेती। दीदी हेबे ना, त थोड़ा ठीक लगत हे। अगर सब झन जातिस ना, त बहुत अजीब लगतिस, एकदम अजीब लगतिस। मतलब कोई सगा जाथे ना, त एकदम रोवासी लागथे तैसी। मोला तो लगथे, मोर दीदी जब भी जाथे ना, तब वैसी लगथे, मत जातिस हे। अउ 15 दिन कैसे बीतिस पता नहीं। गुरुवार को आए रहिस हे, मतलब दो गुरुवार हो चुके हे। ये हाँ, दो, हाँ भाई, पता नहीं चलिस हे कैसे इतना जल्दी बीत गे तेहा। तो संगवारी हो, वीडियो ला यहीं तक से रखत हों। कमेंट में बताना कैसे लगिस हे, और जे संगवारी मन सब्सक्राइब नहीं करे हो, मन सब्सक्राइब करना, लाइक, कमेंट, शेयर जरूर से करना। और बहुत मजा आत हे कि नहीं आत हे, एला बताना वीडियो में।